नमस्ते प्रणाम। हम गीतकार दुर्गेश बेदर्दी और आज बहुत ही ब्रांड गाना लिखाइल बनी। रंगदारी वाला गाना हम मने लवर पर बावे, लइका लइकी पर बा, लेकिन रंगदारी टाइप के गाना बावे। बड़े भैया पवन सिंह एगो गाना गौलर लन की जिला के रंगदार के भाड़ा पर हथियार देवे नी, तो ये सोच विचार के हम एगो गाना लिखनी है लवर पर, ताकि जे भी लवर बाड़ा लो अगर हथियार के जरूरत पड़ी तो पवन सिंह के लगे हथियार भाड़ा पर मिलेला। तो आप सबके मुखड़ा में सुनाए जा रहा बनी। अब गाओ तनी सुनी कैसे बा। पहले लड़की के बा कि चलल काल भइल बावे हमर हिया, सुनए लभर शादी करतार कहिया, टेंशन में रोजे बिताई समैया, आ गाँव के ठीक नइखे रीति रवैया, हो हमरा बावे भरोसा राजा तारा पर। ओकर बाद फिर लइका के बा, अरे कहबू तो हम मर्डर क देम कएगो तारा इशारा पर, भले हथियारी पवन सिंह से जाके ले आए वो भाड़ा पर, अब भले हथियारी पवन सिंह से जाके ले आए वो भाड़ा पर। कोरस में भी डाला सकता, दो तीन आदमी के जौन कोरस डालला ओइमे गा सकता आदमी कि भले हथियारी पवन सिंह से जाके ले आए वो भाड़ा पर। मैंने कोरस में आप सब डाल सकता नहीं, यही बतिया के। तो ई रला मुखड़ा। अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा बन, तो अंतरा सुनी कैसे बा। अंतरा में पहले लइका के बावे कि के करतावे तारा के परेशान हो, ले ले हबाजे गोरी वो कर जान हो। फिर लइका के लड़की के बाप, फिर लड़की के एकरा बाद से कि ये सबके चक्कर में तू नहीं पड़, सुन लभर शादी जल्दी से कर। फिर लइका के बा कि के करतावे तारा के परेशान हो, ले ले हब गोरी वो करे आज जान हो। फिर लड़की के बा कि ये सबके चक्कर में तू नहीं पड़, सुन लभर शादी जल्दी से कर। फिर लड़की के बा अजनी गोली चल दुआरा पर। तो ओकरा बाद लड़का के बा, अरे कहबू तो मर्डर क देम कएगो तारा इशारा पर, अब भले हथियारी पवन सिंह से जाके ले आए वो भाड़ा पर, भले हथियारी पवन सिंह से जाके ले आए वो भाड़ा पर। तो चलिए रला अंतरा। और लास्ट अंतरा खातिर जे भी गावे चाहता है गाना के कलाकार हमारा नंबर पर कांटेक्ट कर सकता नहीं। हमारा नंबर बा 99 345 29 9 12, यानी 99 34 52 99 12 हमारा मोबाइल नंबर है। ओकरा बाद से जे म्यूजिक बनवावे चाहता तो कम पैसा में ब्रांड म्यूजिक हमारा यहाँ बनेला। और जे पर्सनली में गाना लिखावे चाहता तो यूट्यूब पर चढ़ावे ओकरा से ब्रांड अलग से लिख के देनी, जो पर्सनली गाना रहेला तो ओकरा खातिर पर्सनली खातिर भैया पैसा लगेला। और जी गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे स्टूडियो बा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादूपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारे स्टूडियो बा। मोबाइल नंबर उहे बा 99 345 29 9 12। तो चलिए चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय माँ सरस्वती।